जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आज के नए ब्लॉग में। तो संगवारी हो, देखो आज हमन कहाँ जात हन। हमन आज फर्स्ट बार खेत जात हन घूमे ला। चंचल, मैं अउ आगे में हे ओखर दादी, तसला बोहे हे। तो सब झन हमन जात हन तीनों कोई खेत, खेत जात हन। अउ खेत ला भर्री खेत कहिथे ना दीदी, भर्री खेत जात हन हमन ह आज घूमे ला फर्स्ट बार। ये दे चंचल रखे हे अपन थैला म बोतल, अउ दीदी तसला म रखे सब सामान ला। हमन जात हन आज खेत घूमे ला। तो संगवारी हो, खेत जात हन, काबर जात हन, तो बने रहिहो कंटिन्यू ब्लॉग म, तो आप मन ला देखे मिलही वहाँ के खेत के नजारा। चंचल, बकरी, ये देख कतका बकरी। अउ चिल्लात हे संजना हर उसी ना। उमेश के चिल्लात हे। चघत जात हन हमन ह। ए तो देखो कतना चघा ऊपर आथे। बकरी मन ह भेड़िया हे, ओला भेड़िया कहि देथे, अउ बकरी भी हे साथ म। पहुंच गेन हमन ह। चल बैठ। संजना, आगे ते हो खेत हो। ए संजना दे तो कतका बेर के पधार दे हे खेत, अउ ये दे अरुषि भी आगे। दोनों का आज मस्ती करही संजना, अरुषि ना। का करहा तुमन ह? का बूता करहा, का बताओ? तसला धर धर के आए हो। हाँ? हाँ, फल्ली खनबो कई। हाँ, चला तो दई, देखो, ये दे संजना मन के खेत, जेमा घूमे ला आए हवन ना संजना। तो हमन ह आ गे हन अउ खेत म बइठ गे हन। बहुत टाइम हो गे हमन ला बइठे बइठे, अउ समय भी हो गे हे। समय ह मतलब 12 बज गे ना उमेश, 12 बजे का? तो ना टाइम ह 12 बज गे हे अउ हमन ह अतना सारा टोरे हन। अउ मैं तो गे रहेंव अंदर तरफ, तो मोला तो एको ठन नइ मिलिस हे, काबर कतना खोजे ल पड़थे, अतना अड़झट हे ओकर वजह से। त ना अउ दीदी मन ला हे देख तो, मतलब एदे इतना सारा उखान के, तो एदे इक्का दुक्का फरे हे। तो ना का हो गे नोनी? ए नोनी अधर बइठे हे। तो ना अतना इक्का दुक्का फरे हे, तेला ला ला के हमन ला देथे। तो हमन ह इसो एखर छइहा म बइठे बइठे दे, परसा के छइहा म बइठे बइठे हमन ह टोरथन। कई झन ह टोरइया, देखो अतना झन ह दे, चार झन बइठे हन, अतना झन मतलब हमर पावन नहीं हमन ह एको ठा पेड़ ला ना, तो बइठे बइठे हमन ह एखर छइहा म एखर टोरई करत हन हमन ह आज। त काय बताहू आप मन कमेंट करके। ये दे, मैं तो एको बार नइ आ रहे टोरे ला, पहली बार आए हंव। तो मैं ह गे रहेंव संगवारी हो ओती खेत तरफ। घुस तो नोनी, उठ ना, मोर नोनी मोर पैर म बइठ गे। नोनी उठ ना जी, उठ ना चंचल, उठ ना, चल ना घूम के, हाँ घुस तो। त कइसे हदइन उठत नहीं, अतना सारा टोरे न मन अभी। ए दे, थोकन माटीच माटी हे, धोए ल लगही। अउ कति साई टोरत हे, तेल मैं अंदर तरफ जात हंव फेर। अब अतना सारा दे लालक सुखो। हाँ, तुमन रहा जी, मत आती, कच्चा हे, बोजा जहन जाना। पानी पलोल पड़त हे, काबर ना पानी ह नइ गिरी चांसो, थकर्रा हो गे भुइयां, ओखर वैसी। तुमन झन आवा, त रई चंचल मत आता हूँ। मत आही में रई। कते खन तो खान रहे। त पानी ह चलत हे पूरा। तभो भींगे रहिए हो, अतका चला तभो। कते कन उखाने ह? दूर कर पई दई। कतकी कन उखाने, अउ कतका टन के घुसरे। चला दोपहर होगे, खाए के बेरा होगे। अब छुट्टी करव। हाँ? काला? हाँ। भींगे होई। हाँ, ओला खोलबे, पानी चलत हे तो जमीन कच्चा होथे तो उखाने सकत ही मन ह। काबर ना कुदरी तक नहीं खनावय, धरे कुदरी ठकर्रा कहत हे। कैसे करथन उमेश, नाली बनाथस का गा? वो तो पानी धुल जही का गा? धुलत नहीं तहूँ हा गा। पानी हानते तानते जाथे। अतका झुन झाड़ी म बनावत हन, पानी ला पलोवत हन। त खनथन कई। तेकर बाद म खनथन। हाँ, वो दे बोर चला। बाद म ओला टोरथन, तब जाके घर म धोथन। तब फेर बाद म लेथन संगवारी हो बेचे बर। दे मेरा देख तो, दे मेरा। पानी तेकर 10 रुपया किलो, 5 रुपया किलो। नाली बना बना के पानी पलो चलत हे हमर कोती। पानी पलो चलत हे तो हमन पानी पलो पलो के खनई करत हन। कैसे खनथन तेला आप मन बने रहिहो कंटिन्यू ब्लॉग में, त आप मन ला देखे ल मिलही। डेट सिरा गे, एक्सपायर हो गे का? पानी पलो करे आके कहीं। पानी पलो इहा अउ खनई इहा कहीं। ये पानी गिरतिस त लफड़ा नहीं होतिस, जो सब पानी गिरिस तेखर सेती ताय। खोजे ल पड़ गे। अतना झुंझाट हे देखा, कतना झुंझाट हे तेकर बीच में घुसरे घुसरे याद। खोजे बर। का खोजत हव? फल्ली के पेड़। फल्ली के पेड़। त सब चिपी के पेड़ ल उखाड़त दई हव। उखान। काम देथे वो, हथेरिया पसरू। ओकरो बर काम देथे कई? दई, तीसरो काम देथे। हम बेच पेट भर म थोरी न जीबो न। चार ठन माल मत तो रखी हन। तेकरो पेट बर कमाए लागथे, खवाए लागथे, बनाए लागथे। धन फल्ली भर खनई लेबो। का केस गा? मैं ह एको ठन नइ पाँव संगवारी हो, इही मन पाथे। अब मैं तो उखाना तो उखाए, सबे चिकन चिपी ल उखान डरथंव। चिपी पेड़, कती चिपी पेड़ आप मन ल मैं बतात हंव। ए दे, ए ह चिपी पेड़ ए, एला मैं उखानथंव, एको ठन नइ पाए हंव। अतना बेर आए भर म मैं ह तीन ठो पेड़ पाए हंव ना दीदी? हव। तीन ठो मात्र पाए हंव। आगे पानी ह ऊपर म नइ पहुंचे। नइ गे हे अंदर म। अंदर म हो गे नोनी। आय? का कहे तो? ऊपर भींगे थे त तब ही लागे। त फेर थोही। काबर? ए दे, इनका लंच के छुट्टी हो गे ना संजना? कै बजे लंच करे लगे नोनी? कै बजे? 1 बज गे कई। इकर खाना पीना मन के खेते म एक झन के ही टोरई चालू छे। अउ ए तरफ मस्त स्पेशल सब्जी, जिमी कांदा के सब्जी ए, तेला हमर दीदी निकालत हे सबके थाली म। दे, एहू ल दे, एकरो। एहू म डाल, हाँ। ए ले ना, हाँ, वो दे, दे दी, जमा खा। चाहिए बैठ के खा। दे, हाँ, तो ऐसे बैठ के खाना जी। कहाँ तई मेर फट्टी अउ मेर खोले नोनी। सुघर। खाए के जगह यही है मस्त। खेत के भात अच्छा मिठाथे ना उमेश? मजा आथे ना? ये ले नो, थोक थोक अउ भात। ले ना। अउ नोनी बर वो थारी नहीं है? कटोरा में दे देवन ओला। वो भाजी नहीं खाओ काची, दे हा, ओला तोर थारी साग ला दे दे। दे पानी दे आटा। दे, दे नो, तोरम दे दो, भात थोकन नहीं दे। वो नोनी खावा नहीं। हाँ, ये दे हा कटोरा में। बर तो हो गया। खा ले से नहीं दे। खा ले न, तै का नहीं खात? नहीं खाऊं, कैसे आग लगा तुम्हारा? सर्दी के मारी। खात हस फल्ली ना दबा के। हाँ, ओकरे वजह से सर्दी धली। की करे, पानी पर जाए का? ओ दिन खेत में खा दे रहे लाल भाजी ना। हाँ। रात कन अपन ह नहीं खाई, तेन भात कामा खाबे कि नहीं, हाथ मा खाबे, कामा खाथस नोनी? तेन बासी खाता है, खा ले ना। का जीत रे? भाजी। वो दे दे। चोरे चंचल। देखा तो। संजना तक चोरे ने संजना। मोरो थारी दे, महू खान रही। सब जन के खाना पीना हो गे। अब चलथन फिर हमन हा टोरबो। कतका कन खने हो त? अउ एला अतका लेगा? ई भाई मेर हवय का? कोन मेरा? हाँ, दो मेरा कही। चल, ओला जात हूँ त लेके जहाँ त टोरहूँ। कति उमेश त कति के पलोत? त कति हे त बता तो। ये कोन हे फल्ली? ये दे। मोला चिन्हा। ये मेर पानी नहीं हे, सूखा हे, टूटा हे। टूटा हे, खन ना ओला। कुदरी खने लागे। हाँ, कुदरी दे। ये मझा ना बे वो। ओ दे, हाँ, कुदरी। ये पानी नहीं डाले। इधर अमन। दे ना, वो दे, हवा दे। दोती कती कर पर रखे हैं। वैसे हाथ में दे। आ ले। खोड़िया। तो निकल ही टूट गे ना, पानी नहीं आए, देखा रहिस हे। हाँ। खने पर से गा इसमें। खन तो कर दाना निकल ही। एको ठा परे नहीं आसू भाई, तो इसना आए। और झट ना ज्यादा। तीन ठो निकलिस हे, दू ठी। ए दई। तीन ठी। अउ कतका मेहनत म खने हो बल भर के ताकत करके ला। आवत हँव, ये फल्ली पकड़ के। ना, सारा धर लेत हँव, तहे लेके जात तोर। हाँ, एला सुखोय लगी भी कच्चा असन। तो निकलत हन हमन फल्ली पकड़ के। देखो, ये दे संजना हमला वीडियो कैमरा धरिया बनात हव। ये दे कैमरा धरिया, अउ अतका फल्ली खाए हे संजना ला, ठुस ठुस खांसी आ गे ना संजना। अउ हमन हा ये दे टोरत हन। तो संगवारी हो, फल्ली के टोरई चलत हे। अउ आप मन कोती बोथा कि नहीं बोथा संगवारी हो, हमर कोती फल्ली एदे हमन ह तोड़त हन। अउ आप मन कइसे तोड़था संगवारी हो, बताहू कमेंट करके। अउ हमन कोती तो एदे हमन हाथ से दे टोरत हन, पहिली उखानथन संगवारी हो, गीला रहिथे जल्दी उखनथे संगवारी हो, ए तो सूखा हो गे, पानी पलो पलो के हमन ह उखाने हन। त एदे ला के फिर गीला रहिथे संगवारी हो, थोड़ा सा सुखोथन धूप म, फिर सुखोए के बाद एदे सब झन मिल के साथ म टोरथन। त ओखर हाथ हड़ही देखा सी फूट जाथे न रे। तोर हाथ मुलायम हे, भाजी कस कस नहीं फूटे। आहो, ओकरे सेती। गए त कै ठा फूटिस? कतका कन लेग गे रहे? देखत रहा, देखत रहा, देखत रहा। ले ना हो, एक ठा, एक ठा संजना इधर। भुरमुंग टोरत हन फल्ली के दे, ए लो। फल्ली टोरत हन कहिया। तो हमर मन के भुरमुन हमन ह खने ला आए ही संगवारी हो, ओतना सारा खने हन। अउ अब चलथन, सब सामान सब हमन ला उठाथन घर। ए तरफ स्काप। तो हमन ह वही डरिन निकलबो अब खेत ले।